ये फोन कर दो जाते हमने के राम जी के पूजा करी ले विचार करो गार्जियन लोग हमने के राम जी के पूजा करी ले लेकिन राम जी के बाबूजी के पूजा ना करी ना का है कह रहे हमने के कृष्ण जी के पूजा करी ले लेकिन कृष्ण जी के बाबूजी के पूजा ना करी ले ऊपर विचार करिए आखिर का है कारण है व्यास जी ध्यान दे देव महादेव जी के परिवार कैसन है शंकर भगवान के परिवार कैसन है शंकर भगवान के परिवार से पूरा भारतवर्ष के हर जाति के लोग के सीखे के चाहिए कि अनेकता में एकता कैसे शंकर भगवान के परिवार में सबका के पूजा होला कैसे शंकर भगवान के सवारी बसहा बैल बैलों के पूजा होला मैया पार्वती के सवारी बाघ बघों के पूजा होला बबुआ गणेश उनकर सवारी मूस जहाँ देखेगा बिल जहाँ जाएगा घूस बाबा अपना बिल बचा के पूजा होला शंकर भगवान को लेकर कार्तिक जी का पूजा होला तो उनकर सवारी मोरवो के पूजा होला शंकर भगवान के वो बेटी बारी जरा नाम है अशोक सुंदरी उनको का पूजा होला शंकर भगवान के पुतो रिधि सिद्धि उनको का पूजा होला शंकर भगवान के पुतो छठी मैया के पूजा होला एक मतलब कि यह परिवार आदरणीय है वंदनीय है स्मरणीय है अग्रगण्य यही परिवार में 2-3 गो लेढ़ा पैदा ले लस जकर पूजा ना होला तीनों झारंगा तीनों जैसे में जलंधर अंधकासुर एगो भावासुर तीनों जलंधर तीनों झारंगा नचनिया से आग्रह करम के जब रेडी बारू आ जाइला के काम बा ये अपन घर के कार्यक्रम मिस पूजा जी कमांडर स्टेज लड़का जाके गणेश भगवान के दुआरी पर कहता बड़ा जो सुंदर लय आई है अरे कि तुझको ना अरवा सब बाबा के देखते बाने बाबा के देखम तो कोनो चीज फायदा होखे चाहे ना होखे लेकिन जकर भैंस के बच्चा मर गई होई वो भैंस जरूर पहना जाए काहे रनिंग ले लो हमारा वकील साहनी व्यास जी के परम शिष्य
गौतम शर्मा जी की तरफ से बहुत रुपया का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन। दे दो धरा देता नहीं ले लो हो